जोरदार गोरा नारा लइका, आँखी मूंदो में लइका बना, आँखी मूंदो न वो नजर डीठ लग जाही, एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाय। ए दे, मान लो ये लइका हे, ए दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के गोड़, ए दे, लइका के हाथ, ये लइका के गोड़, जोरदार। बाबा सूट पहिरे हे लइका, ए दे लइका के हाथ, ये लइका के मुड़ी, लइका के गोड़, जोरदार। गोरा नारा, ये कथे लइका तो नी देखत हे। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? नी रहय ना? अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी जिए हे, दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जम। गप ले डार चुप मसक मत गोठिया। गोठियाबे सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार गोरा नारा लइका, महतारी देख के प्रसन्न हो गे, लेकिन ब्राह्मण के मन में दुख हो गे, अरे 12 महीना में लइका पैदा हे, मूल नक्षत्र में, अउ होते साथ लइका रोए नहीं, हाँसे हे। कइसे? दुनिया अपवाद समझत हे लइका ला। मैं दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हों, अउ दुनिया में मोला कोन स्वीकार करही ये लइका? ब्राह्मण कहे लगे, हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे लाग। लइका बर तरसत रही, होते साथ वो लइका ल ओकर पिता कहाथे ल त्याग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे हुलसी, कथे महाराज, बाल बच्चा बर तरसत रहेन, अउ पुत्र आगे तेल त्याग कथे हो, अगर मोर संग जीवन बिताना हे, ते लइका ल त्याग दे। का करे हुलसी माता, लइका ल पोटार के रोए लग गे, त चुनिया नाम के एक दासी आइस। वो दासी कथे, बहिनी, आज ले तेकर माता पिता या, ए लइका ल ते लेग जा, एकर पालन पोषण करबे। कइसे गोठियाथस दीदी? ते एकर महतारी अस, लइका ल ते नी पोसबे त कोन पोसही? कथे, मोर पति एकर आदर नी देथे। त चल न तहूँ लइका ल धर के। कहे लगे हुलसी, पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूँ ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अब पति ल छोड़ के मैं नी जा सकूँ बहिनी। ए ले लइका लेग जा। का करे लइका ला दे दिस गा दासी ला, अउ लइका ल धर के निकलिस हे, 2 दिन नी जीस हुलसी माता प्राण ल त्याग दिस। ब्राह्मण ल घलोक शरम हो गे, हे भगवान, लइका ल एकर से छोड़ातेंव नहीं त मोर पत्नी जियत रहतिस। हे नी, बच्चा निकल गे, बाई मर गे, अब मैं का करहूँ, कहि बाम्हन घलोक मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका के जीवन में देख होते साथ माता पिता दोनों का आश्रय निकल गे। कइसे छुड़ाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोला गाला, दू बूंद लहू के तोला गाला। कइसे छुड़ाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोला गाला, दू बूंद लहू के तोला गाला। कइसे छुड़ाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोला गाला, दू बूंद लहू के तोला गाला। कइसे छुड़ाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोला गाला, दू बूंद लहू के तोला गाला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोला गाला, दू बूंद लहू के तोला गाला। कइसे छुड़ाहूँ दाई वो, दू बूंद लहू के तोला गाला, दू बूंद लहू के तोला गाला। का करे? वो दासी माता लइका लेके बनवासी मन कर समय बिताए लग गे। गऊ माता गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे। लइका 5 बरस के होगे, त होते साथ का के रहा राम, एकर सेती वो लइका के नाम राम बोला होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम बोला नाम पड़ मर गे, हे नी, लइका आठे पाठे बाढ़त हे, लेकिन देखो समय के गति, जे पोसत रहिस तहू महतारी बीत गे, लइका लाश ल पकड़ के रोए लग गे, माँ, मोला कोन भोजन करही, मैं काकर संग शयन करहूँ, मैं कोन ला माँ कहूँ, कहिके रोवत हे लइका, हे नी? गाँव के मन कथे, बेटा, अब ये बोले नहीं, एकर प्राण निकल गे हे जी, का करे, दाह संस्कार करी। लइका रोत हे तब पार्वती मैया के आसन डोले लग गे, बेटा, हे नी? ये लइका जीवन में दुखे लिखे हे सो। होते साथ लइका माता पिता ल त्याग दिस। कइसे? ओकर बाद जे पोसत रहिस तहू महतारी छोड़ दिस, त लइका जीवन में दुखे लिखे हे। कहे लगे शिव जी कथे, पार्वती, अरे आगे चल के बड़े जान संत बनही, अउ दुख ला अपन नहीं भोगे रही, दूसरा के दुख ला समझही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे दुख ला भोगे रथे, उही दुख ला समझथे। बड़े बड़े संत होइन ते मन सब पहिली दुख ला भोगिन, ओकर बाद, हे नी, दूसरा के दुख ला हरण करिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान असन ला दुख हो गे, कइसे? नानमुन दुख हे, 14 बरस बनवास, उते बर बिहाव करके लाने हे, ओकर ददा कथे 14 बरस बनवास जाहूँ जी कही। आजकल के टूरा मन होतिस ते सहितिस? उते बिहाव करके लान अउ तोर ददा ल कहन दे, बियारा डहर रहू रे, तुमन कही कि नहीं, वो मीटिंग कर डारही। देख न गा, नवा बहुरिया लाने हे, तेला हमर ददा वो बियारा डहर रहू कथे भाई, सोच भाई मोर बांटा राख दे कतिस। राम ह घलो कर सकत रहिस का मीटिंग? काबर अयोध्या पुरी, पूरा जनता ह त राम डहर रहिस। चाहतिस ते पूरा अयोध्या के राजा बन जातिस वो, मीटिंग करके। लेकिन नहीं, माता पिता जो कहाथे, अरे उही ल मानना हे, शिरोधार्य करना हे। आज दुनिया में, हे नी, ओकर पूजा होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बेटा ह राम असन नहीं हे, पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांध में बइठार के वो चारों धाम घुमाए हे। एक पुत्र हे बालक ध्रुव, बाल योगी कहाए हे, परम परमात्मा के पूजन करके अवांचल पद ला पाए हे। एक पुत्र हे भक्त प्रहलाद, राम नाम गुण गाए हे, ऋषि मुनि के हित के खातिर अपन ददा ल घलोक मरवाए हे। हिना, हे नी, हिरण्यकश्यप गोद में सुते हे, नरसिंह प्रगट हो गे। भक्त प्रहलाद ल कथे, कइसे करों? कथे, चीर दे, अइसने ददा नहीं चाहिए मोला। ते जगत पिता मिल गे महाराज, अउ धर्मी पिता ल का करों? भले मरवाई त मरवाई ददा, लेकिन 100 पीढ़ी आगू उतरवा दिस अउ 100 पीढ़ी पाछू उतरवा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया। सामान्य भी, 2 मिनट। हमारे युवा साथी से निवेदन कि आप लोग बाहर में जो घूम रहे हैं, कृपया करके यहाँ आकर के अपना सहयोग प्रदान करेंगे, क्योंकि कौशल्या भंडार में भोजन का व्यवस्था करना है, तो आप लोग अपना सहयोग प्रदान करेंगे और बारी बारी करके सभी वहाँ कौशल्या भंडार में भोजन प्रसादी ग्रहण करेंगे। बोल सियावर रामचंद्र की जय। चूर गे हे का? हमरो तो पुरैया हे का? चालू रही। अउ एकरो ओहू चालू रही। हाँ, ले ठीक। हाँ, मैं पहिली बताए हूँ का? भोजन अउ भजन। कइसे? भोजन बिना भजन अधूरा हे, अउ भजन बिना भोजन अधूरा हे। एक दूसरे के संपूरक हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बात हे, लेकिन भोजन अउ भजन में अंतर का हे? काय बात हे? भोजन अउ भजन में अंतर का हे कथवो? सुकुरदुम हो जाथे। भोजन में मात्रा लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोजन ह संतुलित हो, भोजन में मात्रा हे, अउ भजन ह, ओमे मात्रा वात्रा नहीं हे, ते कतको करत रहो, तो फायदा दिही हो। अउ भोजन एक काम रूपरहा खा दे जी, एसिडिटी शुरू हो जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो भोजन कौशल्या भंडार में बन गे, वहू व्यवस्था देखना हे, कथा भी चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुत्र हो तो राम जैसे, पुत्र ह कुपुत्र हो गे नी, तब का धन संचय, अउ पुत्र सपूत हे, तब का धन संचय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र ला धनवान मत बनाओ, गुणवान बना दो कहे ना। हाँ, आजकल हमन बेटा मन ला धनवान बनाए बर जुटे हन। एक झन बेटा 10 एकड़ जमीन, डबल मंजिल, चार ठन बोर, चुंदी झरत ले कमाबे, अउ ते मरबे तहन सबो सट्टा खेलही। काबर गुणवान नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पुत्र कुपुत्र हे तभो धन संचय करे के कोई जरूरत नहीं। काबर? ते कमाबे ते लो, वो टूरा लायके नहीं हे संभाले के, त वो धन जरूरत का, ओला धन के का जरूरत हे? अब जे गुणवान हे तेला धन बनाए के जरूरते नहीं हे, दई ददा। हाँ, गुणवान हे, तेकर कर अपने अपन लक्ष्मी का आगमन होथे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पुत्र ल धनवान मत बनाओ भैया, गुणवान बना दो। अब जेकर पुत्र गुणवान बन गे, तो ओकर कर लक्ष्मी का आगमन होथे। बेटी ल गुणवती बनाओ, अब बेटा ला गुणवान। कइसे? चरित्रवान बना दे, तहन लक्ष्मी अपने अपन आथे। तोर कपाट लगे रही, तहू ल खटखटही कथे, अरे हे नरे, तुंहर घर रहे बर आए हों कहे। अब ते कतको धन जमा कर दे, हे नी? अउ टूरा चरित्रहीन हे, रात दिन मंद मउहा पी के आथे त, रात दिन झगरा झंझट होत हे, त लक्ष्मी रही, कतको जुवान कपाट ल हेरतिस, अजरहा हाथ में जाते हैं घर ले दई कही। कई झन गोठ बात सुनत हतवा, ओकर डोकरी दई रही त रहिस रे, ओकर घर धन दौलत। अभी तो उसने होगे, तना नना कहा। ओकर डोकरी दई बने रही त रहिस हे धन। हई, ए टूरा मन अजरहा होगे, तेकर कर रही। तब समझ जाओ, धन ला नानना हे तब कइसे? हे नी? हाँ, ओकर उपाय करे लाग, गुणवान बने लाग, चरित्रवान बने लाग, तहन ओकर घर लक्ष्मी का आगमन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे घनश्याम, कैसे आएंगे श्री राम। तूने आंगन नहीं बुहारा, तूने आंगन नहीं बुहारा, कैसे आएंगे श्री राम, कैसे आएंगे भगवान। कैसे आएंगे भगवान। हाँ, समझ गे मोला कहाथे। वो अब्बड़ जुवान कइसे करे? भजस नहीं, तोला का अपन हे, आए था नहीं आना। ओकरे बर होत हो कथा। हाँ, समझ गे, ए दारी अउ करबे त अंगरी बतहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? सब ला ताली बजाना हे जोरदार, हाथ ऊपर जोरदार। तब, हे नी, कान्हा my dear मस्ताना। टांग ना वो डिस्को हे। अउ डोकरी मन डिस्को ल बने कथे, कही खाऊ मन शुरू करा। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे जोरदार। कान्हा my dear Mastana, my dear, कइसे? कई झन अइसे करथे तहन फेर कोचक देथे। त माड़ी अउ कोहनी में स्प्रिंग फिट हे अउ लइका धरे तेमा तो टांगबे नहीं करे। काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलंग जाही बेचारी। ओकरो बर बताथन, आगू में बइठे तेला थोभत रहिस। हाथ ऊपर जोरदार ताली बजा। बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। ओ बाई गौर दीवानों का दीवाना। बाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। सुंदर। लइका रोए लग गे, माता के बीते के बाद राम बोला रोए लग गे, मैं काकर सहारा में जीहूं माँ? अउ रोवत रहय त पार्वती कथे, महाराज, ये लइका के जीवन में दुखे लिख दे हस ओ। तब शिव जी कहे लग गे, अरे ओकरो थे भाव बना दूं। त नरहरि महाराज शंकर जी चेला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरहरि महाराज ले कथे, नरहरि, कथे, काय गुरुजी? राम बोला नाम के एक लइका हे, ओला साधु संगत लगा दे रे भैया, ओकर उद्धार करना हे। कथे, हव मालिक, तोरे काम करे बर तो मैं साधु बने हों। धरिस कमंडल, हव, माला धरे, खड़ऊ पहिरिस अउ चले लग गे नरहरि महाराज। कहाँ आथे? अइनी हो राम बोला का खेलत रहय लइका। राम बोला देखिस साधु त प्रणाम करे लगे, प्रणाम गुरुजी। कथे, खुश रह, का नाम हे बेटा? कथे, राम बोला। काकर संग रथस? मोर कोनो नहीं हे गा। अब कोनो नहीं हे कि तब जेकर कोई नहीं हे तेकर भगवान बेटा, चल मोर साथ कहिके साधु संगत लग गे राम बोला। कमंडल धरा दिस अउ चले लग गे कहाँ? अयोध्यापुरी चले जात हे। तब राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है, राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम। राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है, राम जिनका नाम है, अयोध्या जिनका धाम है, ऐसे श्री भगवान को बारंबार प्रणाम है। ऐसे श्री बारंबार प्रणाम हे। सीताराम को बारंबार प्रणाम हे। ऐसे सीताराम को बारंबार प्रणाम हे। चले लग गे लइका, साधु सन में संगत लग गे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल उंकर भाव जानबे ते, हाँ? हमन कतका मार गारी खाएन तेल हमन जान। सिरकट्टी वाला सन रहन त, अउ साधु मन बइठे, हे नी, अउ भोजन परसे ल पहुंचन ना, ततका जोहन कहा, "ए, राम रस ला।" हमन कभू नी जानन, राम रस कथे ते नानते नी यार, कहाँ के राम रस? नी जानन त रसोइया मन ल पूछन, "काला राम रस कथे भइया?" कथे, "नमक ल कथे, धर अउ ले।" रामायण में लिखा हे, "लवन बिना बहु व्यंजन जैसे।" सब्बो मटेरियल ल डार दे अउ नून ल झन डार दे। नून ल नी डारबे, समझ आही भोजन? अउ कहींच ल मत डार, अब्बड़ नून ल डार के ते खा डारबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? एक दिन बेंजो वाला समय लग गे कथे उसने। एला, सब झन घर ले चल दिन, कमाए धमाए ल गतारा कुची दे दिन, हे नी? अब ये हा, काला खाव, काला खाव, वो भाजी साग ला कामे कोचक दे दिन। नी पइस का करे, भूख लागत रहे ती, हमन फोन करन, जल्दी आ कहि। एक थारी भात अउ अतका कन नून, गप ले डारे, चट ले चांटे खा दी। अउ इहाँ आएन अउ बइठिस गाड़ी में तहन, का साग हे यार कथन, कहाँ गा वो तो कते कर कर दे रहिन हे। तब नून सन खाए, मैं समझ गे बा, वो रामायण में लिखा हे ते सफल हो गे ददा। लवन बिना बहु व्यंजन जैसे, कतको व्यंजन ते बना लेकिन नमक नी डारबे नी, त वो सामान बेकार हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त साधु मन ओला राम रस का, कइसे? अउ राम रस ला नान के देन तहन लंका ले आव कहाय गा। हमन कहन काला लंका कथे बबा? कथे मिर्चा लंका कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन ओकर गोठ ल पतियाबे। कइसे? त साधु मन के उसने साही कृपा होई, भगवान के दया होई, हे नी, वो झोला धर के घूमे सिरकट्टी वाला सन, आज जगह जगह कथा बोलत हन। कृपा का करे ओकरे, साधु के संगत नी लगतेन, त आज अइसने कथा बोलतेन का? कइसे? अउ छत्तीसगढ़ नी, छत्तीसगढ़ से अउ दूसरा प्रांत जात हन, उड़ीसा जात हन, अभी 9 दिन के राम कथा हमर महाराष्ट्र में होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 18 जनवरी से 24 जनवरी तक कथा महाराष्ट्र में रामायण कथा 9 दिन की। कइसे? कृपा हे भगवान, अउ छत्तीसगढ़ से बाहर जाना होत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ लाबो छेरछेरा मांग, हमन महाराष्ट्र में छेरछेरा मांग के आबो देव, तमाशा थोरे हे। अउ छत्तीसगढ़ ह नानमुन धरती नी होय दाई ददा। जगत गुरु शंकराचार्य के बानी हे, हे नी? जब राजिम में आय रिहिसे, ओ समय दीवान जी जियत रिहिसे, हे नी? सम्मेलन में गे रहेन तब जगत गुरु शंकराचार्य आय रिहिसे। हम विदेश में कतको राम कथा पढ़न, जब तक हमन छत्तीसगढ़ में राम कथा नी बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन तो छत्तीसगढ़िया हन। कइसे? छत्तीसगढ़ में जनम ले हे, राम के दई छत्तीसगढ़ के, हे नी? हाँ, सिंगी ऋषि छत्तीसगढ़ के, सबरी ह छत्तीसगढ़ के। कइसे? राम 14 बरस बनवास बिताइस तेमे 12 बरस ल छत्तीसगढ़ में बिता हे। तुरतुरिया आश्रम, वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में, लव कुश के जनम छत्तीसगढ़ में। कइसे? सीता माता ल बनवास होइस त कहाँ समय बिताइस? वाल्मीकि आश्रम छत्तीसगढ़ में। धरती में कहाँ समाय हे? हाँ, सीता जी ह छत्तीसगढ़ में, एकरे सेती छत्तीसगढ़ में शीतला माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शीतला माता वो कोनो दूसरा देवी थोरे हे, वो सीता हे, जेकर धरती में सीता जी समा गे, उही करके माटी ल नान नान के सब गांव गांव शीतला स्थापना करे। हाँ, अउ छत्तीसगढ़ में विशेष शीतला माता के पूजा होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दूबी छींचथन ते काय, कतको बड़ देवी देवता उग्र रहा, अउ पूजा पाठ में दूबी के उपयोग करथन, अउ दूबी ले से छींच देबे नी, वो कतको उग्र देवता ते शांत हो जाय। भई के मैं मान गेंव, नी लागे कहीं। वो सीता माता के वो बाल हे, जब धरती में समाइस ना, तब राम जी वो बाल ल पकड़िस ओकर। हाँ, वो बाल अइसे दब गे, उही दूबी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती हर पूजा में दूबी के उपयोग करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सीता छ शीतला, अउ कोनो दूसरा देवी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर से हारेंव दाई दुर्गा महारानी। तोर से हारेंव दाई। हाथ ऊपर, मैं देवता चघा दूं। मोला नी लागे नवरात्रि फवरात्रि। हव, मोर मारे तो बस्तर के मन अल्लर हे, वो कहाँ? वो बस्तर में वो आंगा देवता मन थर्राथे हमर मार। ओकर संग झन लागू रे, वो अंते तंते गाथे कहे। वो आंगा देवता ल चढ़ा देन हमन। ता दंतेश्वरी गे रहन गा कीर्तन में। हव, हे नी दंतेवाड़ा डहर। अउ रामायण चलत रहय। हव, गेन बइठेन, एके भजन गाए हन अउ 25 झन देवता चघिस। छोकरी मन आके बइठ गे, पहला नंबर हमी मन मार देन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चल देन बालोद जिला में, बालोद जिला में गे, उसने अब कीर्तन चलत रहिस ते में गा पारेन। हाँ, 35-40 झन देवता चघिन, अउ चघ गे एक कनी में, वो गांव सेवा च नी गाय कथे, रिकॉर्डिंग ल नी बजाय सेवा में। कोन जनी का होहे बाबा, वो रिकॉर्डिंग बाजही ते में चघ जथे। अब हमन का जानन, गे रहेन, गा पारेन गा, 35-40 झन, अउ गा ना रे किहिस गा। ए बाबा, गांव के मन आगे थोक थोक लगाए रहे ते मन। सात ठन गाना गाबे त उतरथे हमर गांव के। हमन उसने वाला नचाए बर नहीं आए हन हमन के। वो देवी ए ते ठन गाना मान जाही, हम जग ले ली। हमन नचाए बर आए। गा ना रे किहिस, मैं केहेंव का देवी ए दई? मैं कंकालिन हों कथे। कंकालिन हर रे में नहीं कहाय उसने हमर डहर। हमर डहर तो अब्बड़ कंकालिन। ही कथे अब बेधथन हमन के। कइसे? वो ही किहिस ते बेधइया देवता ल पतियाथन हम। हाँ? अब ते कंकालिन हस, हाँ, चल गात नाचबे ठीक। ए माला ल धर रहा। हाँ। ए माला ल ओकर ऊपर मढ़ात हो। तहन घबरा गे होगा। हाँ, वाह, कइसे मढ़ाबे कथे त? ते कंकालिन हस, ते माला ल का डर रहा था? 35 झन रहा तेकर ऊपर मढ़ा दीन, कहाँ घूम जग, कहाँ गाना वाना भइया, सुसुवाए बइठ गे सब झन। अब मैं गाना गात हों, ले ना चघो कहाँ? नी चघे। वो देवता होतिस त तो चघतिस, वो तो अंते तंते वाला हे। 35 झन रहिन ते मन बइठ गे सब झन। वो गांव के मन सन्न हो गे, मैं कीर्तन के होत ले 3 घंटा सेवा गाना बीच में गांव, एको झन तो चघतिन। गांव भर सन्न, कीर्तन बंद होइस तहन गांव सियान मन आ गे, कइसे कइसे बाबा, हमन तो डर्रात रहेन, एमन देवी में भी नहीं होय। हाँ, ये सब अंते तंते वाला बूता हे, गांव बिगड़े हुए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हर हमेशा चघथे वो देवी देवता नहीं होय। हम नेवता देबो त आही, जंवारा बोथन, पंचमी मानबो तब वो देवी हे, बलाथन हमन तब आथे। पंचमी पहिली चघ गे नहीं, त वो देवी देवता नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता के सिंगारे नहीं होय, हम शीतला लानेच नहीं हन। अब ते वो शीतला बड़े हो गे का जबरन के आ जाबे? कइसे? ये नियम हे। पंचमी के बाद ही देवता चघही तेला मानबो। पंचमी के पहिली, ए, कही कही बेधथन हमन, वो देवता धामी नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब लोग भजन करना हे। अब ये नवरात्रि कम नहीं हे, सब देवता बइठे, शंकर जी बइठ गे, हनुमान जी बइठ गे, सीता माता हे, त सबो त आ गे अउ का। जे नी भजही देवता चघा दूं। खाय जात हो पाछू के मन? हव ले जाव, खा कहू। तोर से हारेंव दाई, दुर्गा माता रे। तोर से हारेंव दाई, दुर्गा माता रे। तोर से हारेंव दाई, दुर्गा माता रे। हारेंव दाई, दुर्गा माता रे। तोर से हारेंव दाई, दुर्गा माता रे। आओ भवानी, हारेंव दाई, दुर्गा माता रे। तोर से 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 हारेंव दाई, दुर्गा माता रे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। साधु आश्रम में निवास करे लग गे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। लइका 12 साल रहिस साधु मन सन ना, तब जनेऊ संस्कार करिन ओकर, मुंडन संस्कार कर दिन, दुनिया भर मर गे अउ दुनिया भर जी गे। सब परिवार, दुनिया ह तोर परिवार हे अउ तोर एको झन परिवार नहीं। आज ले सब के ते हा अउ तोर कोनो नहीं हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुंडन संस्कार करिन, जनेऊ संस्कार करिन, ओकर बाद नाव ल बदल दिन ओकर। मोर नाव बने नाव हे गा रामबोला, कथे छट्ठी नाव हे बेटा, संस्कार होथे नाव ल बदले लागथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभाव उच रही लेकिन नाव ल बदल देबो त का नाव रही महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे, एकर सेती तेरा नाम, तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमावे। दुनिया में धर्म कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय। तेरा नाम जी तुलसी होगा। जय। लइका ल कहे लगे, बेटा, तोर नाम तुलसीदास होही। अब एक काम कर, कतको बड़ साधु बन जा, बिना भिक्षा ले जन्मभूमि से ओ साधुता सफल नइ होय। तोल 12 साल, हाँ, साधु संग रहे हे, अब तोल जन्म स्थान से भिक्षा लेके आना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लगे, महाराज, मोर माता पिता ला त मैं नइ जानों। कहे लगे, बेटा, पिता के नाम आत्माराम दुबे, माता के नाम हुलसी। हाँ, दोनों बीत गे। राजापुर नाम हे तोर, हे नी, गांव, तोर जन्मभूमि गांव। अरे उही गांव ले भिक्षा लानबे तब तोर पक्का साधु माने जाही। कथे, हव गुरुजी। धरिस कमंडल अउ चले लगे, कहाँ जात हे? भिक्षा मांगत मांगत राजापुर गांव आथे अयोध्यापुरी ले। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा भ्रमण करत करत पहुंचे लग गे, हे नी? ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना। पांच घर ल मांगे पहिली बाम्हन, पांच घर, छठवां घर नइ जाय, भले लांघन रहि जाय। सब सुदामा चरित्र सुने हो नी? वो पांच घर ल मांगे, छठवां घर नइ जाय, भले लांघन रहि जाय। अब आजकल के पंडित मन पांच घर ल कथे, 10 गांव ल मांग दिही एके दिन। तब ले खंघेच हे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे पांच घर ल मांगे, छठवां घर नइ जाय, भले लांघन रहि जाय। ब्राह्मण के धर्म हे भिक्षा भ्रमण करना अउ वेद पुराण के ज्ञान देना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, एक ब्राह्मण रहय उसने, वो भिक्षा भ्रमण करे, वहू पांचे घर ल मांगे बिचारा, जो मिल जाय तेला खाय। बाम्हन अउ बमनी दू झन रहय, एक घर चल दिस गा भिक्षा भ्रमण करे ल। कते दिन? फागुन तिहार के दिन। पहिली तिहार बिहार बर रांधन रोटी पीठा ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चीला ल कते दिन खान? हरेली बर। हरेली के दिन खान चीला। हरेली तिहार कहाथे रे, नांगर में पूजा करही तहन चीला खाना हे कोठा में। वो देखत रहन पूजा करई, हे नी? हाँ, वो चीला के लालच में रापा ल धोन, कुदारी ल धोन, नांगर ल धोन, लेन गा चीला चढ़ाहूं ते कही। अब चीला कोनो महत्व हे? वो तो ते छुरा में जाके रोज डोसा खा दा। वो तो चीला हे, अउ का हे? पहिली बरा खान, कते दिन तिहार बिहार, चनन ले रांधे नी, इंकर घर बरा हे बइहा। अइरसा महके, सोहारी महके, गली में रेंगते जान डारते, अइरसा रोटी रांधथे जी कही। अब कोनो तिहार के महत्व हे? कइसे? अब तिहार में रोटी पीठा में नइ चले, वहां डहर जाथे अइसे वाला। ओ डहर भले ठेंसा जा। कहाँ गे रहिस? हरेली के दिन गे रहिस गा। पी खा का ती ठेंसा मार, तो जात्री आही ते गे रहे दो का। ओकरे बर तिहार मानत हे। आजकल हमन विपरीत चलत हन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर सेती घटना होत हे। हव। कारण का हे? आदमी अपन मौत के रस्ता ल हम ही मन अपनात हन ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त तिहार के दिन भिक्षा मांगे ल गिस वो ब्राह्मण, एक घर बरा रांधत रहा, भिक्षां देहि मातराम, कथे, आ महाराज आय। हाँ, बरा रांधत हो दाई? कथे, हाँ बाबा, रांधत हन तिहार के। खाहू महाराज? कथे, अब देते खाते न दाई, तेला काला लेगहू, ये तो जुड़ा जाही, तेकर ले पीठी लेग जाव किहिस। वो पीठी रहा दे, अब अतका मतका थोरे दिही, अतकी मतकी दिस होही। अउ ओला धर के बाम्हन घर आ गे, बमनी ल कथे, "ओ महाराजिन, काय? एला बरा बनाव, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के पीठी?" "तोला का करना हे, कहाँ तोल लानो रांधे से मतलब, रांध।" अब बरा दुए झन रहय बाम्हन अउ बमनी। हाँ, बमनी कथे, "एला काला नान नान बनाहूं दई?" त पांच ठन बरा बनाइस, वो रोंठ रोंठ, बड़े बड़े बरा बना दिस। बाम्हन नहा के आइस तहन देबो भात कथे त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस गा। दू ठन बरा ल बाम्हन ल दिस। हाँ। बाम्हन कथे, "कइसे दू ठन देथस, के ठन बनाय हस?" "पांच ठन।" "त मोला तीन ठन देना।" "नी देन दई, जे खाय आठ, ते खाय पांच," कहा। "हम तेल फूल में जरे, हम तीन ठन खाबो।" "त मैं मांग के लाने, मोला देना।" "नी देंव, हम तीन ठन खाबो, ते दू ठन खा।" बाम्हन कथे, "उसने में नी खांव।" "झन खा दई, दू ठन तो दे हन तोला।" बाम्हन उठ गे गा, दू ठन बरा थारी माढ़े हे, तीन ठन बरा ह चूल्हा पाट में माढ़े। अउ झगरा होके सूत गे, ओती ओ मुंह करे हे, एती ओ मुंह करे। अउ गुस्सा म बाम्हन कहि दिस, "जे अघवा गोठियाही ते दू ठन खाही," किहिस गा। बमनीन कथे, "हव, हमू नी मरत हन तोर संग गोठियाय बर।" नी गोठियाइन गा, ओती ओ मुंह करे हे, एती ओ मुंह करे हे। एक जुआर नी खाइन, सूत गे। हाँ, दिन बुड़ गे। दिन बुड़िस त बमनीन कथे, "उठो का दई, दिया बत्ती के बेरा हो गे हे, दिया बारे बर उठो।" "मैं नी उठों दई, मैं उठहूं काकरो संग गोठिया पाहूं तहन मैं दू ठन बरा खाहूं, हम नी उठन।" बम्हनी नइ उठिस। बाम्हन कथे, आरती पूजा के बेरा हो गे हे, उठ जाव का? बाम्हन कथे, मैं नइ उठों, आरती करहूं, गोठियाहूं, तहन मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो मंझनिया नइ उठिन, न संझा नइ उठिन ददा। मंझनिया के नइ खाहे त नइ खाहे, संझा घलोक नइ खाइन, अउ दोनों जुवार नइ खाइन त नींद परही वो। 11 बजत रात में छटपटाइन दोनों झन। कइसे? 12 बजिस अइसे नींद पर गे, नींद परिस नहीं। हाँ, 9 बज गे ददा, बनिहार निकले के जुवार, नींद नइ खुले। हे नी? बनिहारिन मन कथे, "महाराज, अब उठो नहीं दई, 9 बज गे। आन दिन तुमन उठो त हमन उठन, सब बनिहार निकल गे हे।" महाराज कथे, "मैं नइ उठों, मैं उठहूं तहन गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" "ए महाराज जी, अब उठ नहीं, अब उठ।" महाराज जी घलोक नहीं, "मैं नइ उठों दई, मैं तोर संग गोठियाहूं तहन हम थोरे दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" वो बाम्हन उठे न बम्हनिन उठे, गांव म सकला गे सियान मन, "का हो गे वो?" अइसे कथे, "एक काम करो।" "कइसे?" "ए कपाट ल टोरो त रे।" कपाट ल टोरो किहिस तेला बाम्हन सुन डारिस हे भगवान, इहां मांग जांच के मैं कपाट ल लगाए हंव, अउ टोर दिही त काला ओधाबो, टोरन दे, हम नइ उठन, हम उठबो तहन हम दू ठन खाबो। धक्का मारिन, टूट गे कपाट ह, अउ टूटिस त बाम्हन ल जाके हलात हे, "ये महाराज, ये महाराज।" बाम्हन कथे, "टोर तो डारे वो, काला उठहूं," किहिस। मिटका दिस गा। गांव के मन कथे, "नइ हे भइया महाराज जी, वो त हला डारे निया, नइ हे कहा।" अब महाराजी ल तुमन देखो, माता मन गिन, जाके ओला हलइन, "ए महाराजी, ए माँ।" "मैं नइ उठों, मैं उठहूं तहन मैं दू ठन बरा खाहूं, हम तीन ठन बरा खाबो, हम उठबे नइ करन।" महाराजी घलोक नइ उठिस गा। गांव रोना राही शुरू हो गे, "नइ हे बहिनी, मैं त हला डारे ना, सती हो गे महाराजी।" अब जियत हे या जरही ना जरही। कइसे? ऐलान हो गे, "सुनो, सुनो, महाराज, महाराजी बीत गे हो, अब चिता ले सब लकड़ी निकालो।" यहू सुनत हे। वो बम्हनिन कथे, "चिल्लान दे दई, हमन नइ उठन, हम उठबो त हम दू ठन खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" ऐलान हो गे, लकड़ी निकलई शुरू हो गे, चैली बंधा गे, कपड़ा ओढ़ा डारिन, हड़िया म छेना गुंगवा डारिन, बाम्हन ल सुते रहिस तेला चैली म उतार डारिन, लई फोरवा डारिन, आघू म बाम्हन के लाश, पाछू म बम्हनिन के लाश। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। बम्हनिन कथे, "चितन दे दई, हम नइ उठन, हम उठबो त हम दू ठन बरा खाबो, हम तीन ठन बरा खाबो।" बाम्हन के लाश आघू में, बम्हनिन के लाश पाछू में, अउ मसान गड्ढा जात रहय। अब जात रहय त कइसे? ओती ले पुलिस वाला आत रहय, त पहिली पुलिस वाला मन कामे आय, घोड़ा म। अउ घोड़ा म आत रहय, त पुलिस वाला कथे, "अरे, दो दो लाश है, क्या है?" कथे, "बाम्हन बम्हनिन हे महाराज।" अउ दोनों झन बीत गे, त शमशान जात हे। "महाराज है?" कथे, "हाँ, चलो भाई, हम भी चलते हैं।" कि अब महाराज के कहि वहू चल दिस गा। अब खूंटा फेंक दिन, तेमे घोड़ा के पागा ल बांध दिन, सियान मन बाम्हन सन, हे नी, पुलिस वाला सन बइठ गे, पांच झन टूरा ल कथे, "जाव रे, तुमन चिता रचहू," कि, हे नी, पांच झन टूरा मन गिन, चार झन चिता रचत हे, एक झन ह डारा डोलात रहय अइसे। वो मरथे तेला डारा डोलाथे, जियत मइनसे के माछी खेदइया नइ मिले, मर गे त उहां मसान गड्ढा म डारा डोलाथे। डारा डोलाथे, चार झन रहय ते मन कथे, "पति पत्नी तो यार, काला ये अलग-अलग रचबो, एके म रचो, चौड़ा चिता रच देव।" चौड़ा रचिन लकड़ी ल, बाम्हन ल पहिली सुतइन, उहां बम्हनिन ल, अउ ऊपर में अब्बड़ के खोटला ल अउ लपकिस। बाम्हन कथे, "अइसने मांगी धरा दिस बबा।" बाम्हन फेंकिस गा खोटला ल, अउ खोटला ल फेंकिस अउ कथे, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। बम्हनिन सुते रहय ते कथे, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहय ते मन पांच झन रहय ददा। वो रचइया मन कथे, "या, या, ये तो जागत हे भइया। अब हमन ल गनत हे, बम्हनिन जादा खखा हे, तीन झन ल खाहूं कहाथे। अब बाम्हन ह दू झन ल खाहूं।" जजब भगई भागी। ए रचइया मन भागही त बइठइया मन रही, बइठइया मन घलोक भाग गे। पुलिस वाला होय ल का होही, वहू पुलिस वाला डर में घोड़ा म